सुणो सै के? क्या हो गया? या चादर पाट गई यार, देख, काली भी सै अर लाल भी सै। बाड़ी में डरावा बणा देंगे, रोज कोनी बड़ेंगे उसमें, अर ना निजर लागेगी। सीमणा पड़ेगा यो। या तो फेर मैं बणा दूंगी आदमी सा। ले बेटी। माँ। हाँ बेटा। थोड़ी देर ते भी ल्या दूंगी, रह रही है। ए बेटी, मन्नै तो बाई करै सै, रहण दे नै। ठीक सै, तो तेरे बेटे नै दे दूंगी, आओगा जब। ठीक सै। वा छात पै हांडी सी छोटी, वा तार ले। नू हाथ बणा दूंगी अर उसका मैं तो नू घाल दूंगी, ले। कॉलेज में जाके आऊँ। हाय, कॉलेज तो ठीक सै। अर यो, और यो के सै? क्या हो गया माँ? के हो गया? पहर के पजामा अर चाल पड़ी। क्यों, सूट सिलवार कोनी? माँ, किसी बात करे है? सारी छोरी से पहर के आवें मेरे साथ आली, मैं न्यारे पहरूंगी, अलग ना लागूंगी सब तै। ठीक है छोरी, आज का टेम में इसा रहा है, सारे पहरें इसे कपड़े। बता, इसनै पहर ली तो के पटमली पड़ जाएगी? सारी तो कुएं में पड़ेंगी, के थारली नै भी गेला गेरेगा? तन्नै बेरा है, जमाना कितना माड़ा आ रहा सै। तन्नै तो न्यारी बात चाहिए। क्यां का जमाना माड़ा आ रहा है? अपने बालक पर भरोसा होना चाहिए। जाण दे ना, जाए तो। माँ, पुराने ख्याल राखै भाभी इब तै ही। कोई ना, जा तू कॉलेज में। अरे, म्हारी जिंदगी तो कटगी नुई, जिसे थे पहर लेंदे, इसे कपड़े भी को थे ना। तेरा के हो गया भाई? माँ, उल्टे लाग्या करै ना, जद नुए लाग्या करै। उसकी तो नौकरी चली गई और 7 किल्ले की बाड़ी खत्म होगी। हैं? के बोलण लाग रहा सै? 7 किल्ले की बाड़ी? हाँ भाई, नू कुकर है? ले बेटी, कोनी बाबा। किसी चा बहाना कर। चाचा सतवीर तै कही थी। हाँ, कही थी। अक स्प्रे करवाइए, वो खुद तो गया कोनी, वो टिंगर भेज दिया, उसनै ध्यान था कोनी अक इसमें पहला कौन सी दवाई का स्प्रे मारोड़ा है। 2,4-D का करोड़ा था उसने। अच्छा रे। अपणे आली नै काम कोनी करया, उस आली नै काम कर दिया। कोई इलाज कोनी के? इब के इलाज है? मरोड़ा माणस कदे जिंदा होया है? के इलाज होता बेटी? अरे उसनै मैं रोया था कि तू चले जाइए। फिर ये तो 6 महीने की फसल खराब होगी। होगी तो होगी, के इलाज है? उसकी गेल्या मरां। आड़ै बेटा डरावा बनाने की तैयारी कर रही थी, मखा एक नंबर की बाड़ी लाग रही सै, सारे पड़ोस में कितना रुक्का खर्चा पाट रहा था। कितना खर्चा लग गया था ये? किन्नू का बाड़ी है नी सी, किसी का भी बाड़ी कोनी, खागी लोगां की। हाँ। माँ, मुकेश की नौकरी चली गई, 6 महीने की फसल खराब होगी, इब के होगा? देखी जाएगी बेटा, के होगा? करड़े काम हो गए भाई। भगवान भरोसे होगी बात। मैं थारे तै कहूँ तो था, मैं टंकी लियावां हाँ, जमींदारा काम होएगा या चला लें काम अपने आप। जितो नू ले, गर्मी घणी पड़ै बेटा, वो दो टैंका में गेर देगा। अरे भाई, मैं सारे आग करके आओ सै, के म्हारे आग लागणी थी क्या? इबे चालू करया उसने। कर लिया। रासे हो गए भाई, के म्हारे पे ट्रेनिंग लेनी थी के उसने? ट्रेनिंग की बात कोनी माँ, बीच में के क्यों मारया करदा हो? भाई, मैं जाके आऊंगा उसका धोरै, नू थोड़ी बात बण्या करै। वो के मेरे समाधान हो जाएगा, कि वो ठीक हो जाएगी। अर फेर जावै था तो म्हारा मुंह फूक जाए रे। अक भाई टिंगर जागा खेत में, गेला चल्या जाइए उसका। मन्नै के बेरा, मैं विनोद और करके आ, सही करके आया था। ठीक सै। मैं एक बार कॉन्टेक्ट था भाई, मेरे आग लाग रही मेरे मन में भीतर, ठीक सै। हाँ। सुणा है के? या के बणी? इब के रहा होगा? कर्म नुए फूट्या करै हैं। अर मुकेश गेल्या के कहाणी बण गई? उसकी नौकरी क्यां चली गई? फोन आया था के? आया था फोन, बातचीत हुई थी। मन्नै तो एक बात मन में जमान पूरा घर कर रही है। के? अक म्हारी इस ढूंढ की तरक्की तो होणी ए कोनी। हम तो नुए रवांगे लांडा डाई का, कदे 50,000 बच जाएंगे, कदे 2 लाख लाग जाएंगे, राखणे उरे के उरे। सोचां थे काला मकान मुकान बना लेंगे ढंग सर का, 7 किल्ले में कपास हो जाएगी, किमे नौकरी है उसकी। कोई बात ना, मकान मुकान तो ना साल दो साल पाछे बन जाएगा, बात तो या है ना। एक बात बताऊं, साल दो साल की बात कोनी, जमींदार की एक फसल मर जाए तो 20 साल पाछे चल्या जा है, एक साल पाछे बन जाएगा। तो मेरे भी तो नुई सोच हो रही है ना, छोरी पढ़न लाग रही है, कल नै या भी ब्याहनी थ्यानी है, मुकेश का भी ब्याह करवाना है, हैं? बड़े आप हो इस घर के, जिम्मेवारी म्हारे कांधे पे है। ये माँ बाबू हैं, ये बेचारे बूढ़े हो रहे हैं, इन तै घणी टेंशन नहीं दे सकते। अरे बाप एकले करोगे के? एक बात बताऊं, जिम्मेदारी कहे तो निभाई जाया करै हैं, जेब तै निभाई जाएंगे। 2 रुपये होंगे ना तो सारे काम बन जाएंगे। अठन्नी कोनी बा अपणे धोरै, कुण सी जिम्मेवारी निभाऊं मैं अर कित डाका मारूं? जद इस खेती बाड़ी में, इस जमींदारी में किमे बचदा ही कोनी, तो क्यों बोला हो रहा जमींदारी के पाछे? तू भी कोई छोटी मोटी प्राइवेट नौकरी देख ले, कम तै कम न्यू तो हो जाएगा अक महीने आले दिन इतने रुपये आवेंगे। जमींदार का तो न्यू भी कोनी, कितने आवेंगे, कितने लागेंगे। एमबीबीएस हूँ मैं, सब किमे कंप्यूटर में हो गया, ऑनलाइन है। मन्नै कख लगांदा कोनी ढंग से रे। सीएससी सेंटर आले कई बार मजाक बनाने लग जाए। छोटा सा लग गया था खेती में, यो एक काम सै, यो एक खाबेगा मेरे तो। नुकसान होगा, फायदा होगा, इसे में जान जोखनी है। तो कोई बात ना, ना इतना माड़ा मन क्यों कर रहा है? दोनों जने लाग के ना आगे जो फसल बोआंगे उसमें और थोड़ी खुभात कर लेंगे। यार तू रहण दे, यो घर आला काम पे तो लिकड़े कोन ज्यादा। जैसे आपां जाए के लागणी होंदे ना, टेम लिकड़ जा रे, तो घास का ना कसोला लेके टोरे मार दिया रे, स्प्रे की जरूरत ना पड़े रे। किमें बाबू कोन मानना तो ना। एक आधा किला थोड़ी था श्याणा, 7 किले थे। और दो जने आपां करण आले, घर का भी हो जा है, बाहर का भी हो जा है, क्यूकर कर दे? जे म्हारे न्यू सोचां थे, अक ट्रैक्टर आले पे करवा लेंदे, थोड़ा तावला काम हो जांदा। एक काम कर लें तो। के? वो बुआ जी करा कर रही थी, उन्हें तो बळद बेचने हैं, वो आपां लिया वहाँ पीसे आगे दे देंगे, बळदां की खेती एक नंबर की हो जाएगी। मुकेश आ गया के? मुकेश आ गया वो। हाँ? है, कोई सा करना है? देखो मैं तो। माँ। मुकेश। मुकेश। हाँ माँ। आ जाओ भीतर। राम राम जी। आ जाओ। आ जाओ, मैं ले चल भीतर। रुक जा, गेट तो। कौन है बेबे, कौन है? यो माँ वो। तेरे गेला काम करे है? हाँ माँ। ले जा बेटी भीतर, छोरी ने। आ जाओ, आ जाओ। ले माँ, यो बैग भी दे दे। ले, ले जा। चाय पानी बना दी छोरी खातर। हाँ, हाँ, बनाओ। ए, नींबू पानी बना दिए ना बावली। ओ, बाबू किन्ने गया माँ? हाँ रे, बाहर जा रहा तेरा बाबू तो। नौकरी गई माँ? वो तो बेटा बताओ था प्रदीप। मेरे कोनी माँ, कंपनी का मालिक ने फ्रॉड कर दिया किसे गेल। भाज गई एकदम में। म्हारी भी तनख्वाह थी, वा भी कोनी मिली, बीच में फंसा के छोड़ दिए। और तनख्वाह पाछली सारी रोक ली? पाछली के भाई, कई कई की न्यू लगा ले, 6-6 महीने की तनख्वाह थी। बड़ा काम है भाई, नुकसान में नुकसान न्यू होया करे है। अरे एक दो तो था कोन भाई, 600-700 माणसां की तनख्वाह रोक दी। उन्हें खेती में नुकसान हो गया सारी। तो गर्मी में मर गई होगी बेबे। ला, बाल कर द्यूं। लाइट का भरोसा कोनी गामां में। इब 4 बजे आओगी। अच्छा, न्यू बता, तेरी भी नौकरी चली गई के? ना। मुकेश गेला काम कोन कर दी तू? ना, ना, मेरी दूसरी कंपनी है। अच्छा, तेरला भाई बताओ था आज, मुकेश का फोन आया होगा। न्यू बोला, "भाई, मेरी तो नौकरी चली गई।" मन सोची गेला ही काम करती होगी, फिर न्यू क्यूकर जान पहचान हुई? या बात तो आप उनते ही पूछियो। ठीक सै, मैं भी आंदे के साथ किस तरह के सवाल जवाब करण लागी। न्यू कर ले, थोड़ी बार ती तू बाल कर ले, मैं तेरे ती नींबू पानी ले आऊँ बना के ना। हैं? टाइम हो रहा है, बस ये बाण नहीं हो रही है लाइट। सच्ची नाम तो पूछना है भूल गई तेरा। तमन्ना। हाँ, प्यारा नाम है। तेरे जैसी मेरी एक ननद भी है, कॉलेज में जा रही है, इब आ जाएगी थोड़ी ही आण में। फिर देखिए तू, इतनी बोलेगी चटाचट, चटाचट। चीनी भी मंगानी पड़ेगी। अरे सुना है के? मैं भी तन्ने बोलूँ थी, लोग नींबू पानी बनाऊँ थी यार, चीनी थोड़ी रह रही है। एक बार दुकान पर जाके ना 1 किलो चीनी ल्या देना। अरे फूक दे इस नींबू नांबू ना, मन्ने को के फंडा है यो? क्या का फंडा? अच्छा, या छोरी? हाँ। तमन्ना नाम है का? देख, मेरी सुसरी राजी हो रही है। मैंने को कुकर के सांग यो। तो मन्ने के बेरा? और तू इतनी सोच क्या खातर कर रहा? मुकेश गेले आई है, ते के बेरा कोई इसकी मैडम मुडम हो, नू तो मन्ने पूछ लिया, गेला तो काम कर दी कोनी। एक बात बताऊं, नू किसे की बीरबानी नहीं लेनी चाहिए अपने घर में। कल ने के बेरा के बात हो, तो पूछ लेंदी। अरे तू पूछ ले रे मुकेश पे। मैं कितना पूछ लियूं, गेल गेल हो लिया रे। तो किसी बोली बात करन लाग रहे हो आप? आए ना वार कोनी होई है, आंदे के साथ उसने सवाल जवाब कर दिया, अच्छी लागूंगी मैं? और वो भी न्यू कहा करें, मेहमान ना भगवान का रूप होया करें, थोड़ी बार बैठ लेण दो, चाय पानी पी लेण दो, फेर टिकाई तो मुकेश आपे ना बता देगा। और वो भी घणी सोच करण की जरूरत ना है, ब्याही थ्याही सै, और मन मानो हो बालक भी। अरे फिर ब्याही थ्याही है तो के हो गया? इब रासा बन जाएगा, बता। क्या का? यो को तड़दने कह देगा, "मेरा तो कौन जाए जा भाई, तू छोड़ के आई थी गर्मी में।" हाँ तो के हो गया फिर, छोड़ आइए, अड्डा ती तो छोड़ कानी सै, बोली बात करन लाग रहा है। और आई ना वार कोनी, उतर भेजन की लागी, चीनी ल्या देना, घोल दूंगी, और नींबू पड़े हैं पांच चार, जा। साला घटदम घटन लाग रहा है, ये बता चीनी के रुपये ओड़ा उधार करके आनी पड़ेगी। बोली बात करन लाग रहा, चीनी क्या ना आवे, जब भी ल्यानी पड़े बात है। जमा से पड़ रही है। और देखिए, ले दिखाऊंगी तेरे तो, ले। तेरा हाथ में बरकत कोनी स्याणी, देख, ये भी ले आए थे। तो तीन तीन चार चार बार तो चाह बना है। मार बाबू तने बेरा कै बा चाह पीवा है। जाए रुके क्यों मारे, उन्हें सुन ली तना सोचेंगे चीनी पर रोला माच रहा, बता। नींबू भी लेने के? ना, नींबू तो सै। ठीक सै तो। जा। बता नहीं बे। नीची गुद्दी करके बैठ गया। तेरा भाई तो छोरी छोरी करता हांडै है, अर तेरी भाभी बेबे बेबे, बताओ मन्ने। तो यार, नू भी तो बेबे कह ए दिया करें हैं, दुरानी जेठानी आपस में दीदी दीदी करके बोल्या करें हैं। अर रुक्के ना मारे तू, नू अच्छा कोनी लागे एकदम में। अच्छा, मन्ने आड़े ठा के ल्याया, वो अच्छा लागे है, अर बतांदा हाथ नहीं। तो अब एक बात बता, नौकरी मेरी उड़ै तै चली गई थी, तेरा उरै ट्रांसफर हो गया, तो उड़ै किस तरह रहवै तू? उरै तो आणा पड़े ना। हाँ, तो आणा पड़े, तो इब मैं कुकर रहूं, के कहूं इनने? तू शांति रख ले, बाबू आ जा है, बाबू का है पाछे, बाबू के विचार थोड़े इस जमाना ने लेके सैं, अर माँ है मेरी, वा तो सिर पै होगी एकदम में। बस तो फिर कती नाश कर दिया, किमे कोनी होणा, मेरी बेइज्जती होगी अर मैं घर ते बाहर जाऊंगी। कोई कितने धक्के कोन मारे तेरे, मैं हूँ ना तेरे धोरै, बाबू आ जाए एक बार, फिर मैं बाबू ने बता दूंगा साफ साफ। बता दिए, कर ले बात सारा ते। वो आ गया बाबू। कर लिए बात? इब्बे कहूँ। शर्म नहीं आई जमा भी। आप कोन गया चाल के ना, छोरा घाल दिया। दे दिए रुपये? नाट गया, कर दी जोड़े पवाण का भाई ने। अर मैं कहूँ था, आधे दे दे, सारे ना दो, म्हारे तो नुकसान होया सै। फिर करे खोपरी लाल। राम राम बाबू। बेटा राम राम। या काम हो रहा सै। क्या हो गया बाबू? अरे के हो रहा सै, वो स्प्रे स्प्रे करवाई थी, आप चाल के गो गया ने। अरे भाई, उसमें कौन सी दवाई मिल गई, वा बळ गी सारी बाड़ी, अपने 7 किल्ले की भाई। सातू के सातू किल्ले की बाड़ी? और जमा नाश हो गया। भाई, एक लिकड़ा भी कोनी बच्या, सातू के सातू बळ गए। पैसे मांगे, नू ले जहर खाण ना कोन्या, ले तू ही मन्ने दे दे, इसे काम हो रहे हैं। मैं तो कहूँ था, मैं जहर तू क्यों खा, जहर तने म्हारे तो दे दिया भाई। ऊपर ते छोरे की नौकरी गई, बता कड़ा बड़ा किमे आस थी। फिर इब लाल होया तो के काम चल रहा है? शांत हो जा बाबू, कोई बात ना, पारा गरम ना कर, मैं जाके बात करूंगा। और ना तो बाबू इतना टाइम कित तो है, दोबारा बाहण करवा के दोबारा बुआ देंगे। किसी बात कर रहा है भाई, ये बाड़ी बुआवैगा तू, कद खिलेगी, चमासा लाग जाएगा, म्हारे टिंडे गल जाएंगे सारे। बेटा, जब घर के किल्ले होंदे ना, तो भर भुगतां हैं, ठेके के तो न्यू थे, न्यू तो तेरी नौकरी चली गई, नींद तो या भरपाई क्यूकर करांगे? मन्ने तो इसा लागे सै, किसे ने करवा दिया टूणा टोटका, ना रे न्यू होया करे के काम। माँ, घणी इनके चक्कर में ना पड़े। बेटा, चक्कर कोनी, रातां नै आवाज आया करती, अर बाड़ी मैं न्यू कहूं थी, डरावा बना दिए, किसे की नजर कोन लागेगी। अरे प्रदीप आया, इतना तो सब किमे भुलस दिया। बढ़िया उठ रही थी बाड़ी। अरे अच्छी हो रही थी, और यो राम में के म्हारे गेल पड़ गया। खिन्नू की बाड़ी, खिन्नू की बाड़ी, सारा न्यू हो रही थी। बेटा, क्यूकर सबर आवे रे? मैं न्यू कहूं पायां तले की धरती लिकड़ गई, बेरा पाट्या सै जिब। डोला पका कोई भी लिकड़ा था ना, मैं तो न्यू कहा था, भले ही तो तू भाई नरे पीसे आला हो जाएगा। कोई ना बाबू, देखांगे भाई किन्ने गया। आड़े होगा भाई, थोड़ा देख, करड़े काम पकड़ रहा होगा सिर। मैं तो नरा माथा मार के आया उसते। फिर माथा मारण ते के हो गया? न्यू तो बता दे किमे मिल्या, तेरा ही मगज थोथा करके आया सै तै। तो सुणा के तो आऊं, के करूं? अच्छा, और किसे भाई का नुकसान ना होगा, ये डाका उड़े भी छोरा घाल देगा। मैं तो मरया ही मरया सूं, और कोई मरे? और जब तै मर जाए तो। अरे अच्छा रांद कट जाए मेरी तो। कोनी कटे रांद। ओ नींबू पाणी बना दे, गर्मी हो रही है। बस बनाऊं नींबू का पानी, डट जा। के था यो? बात करण की कही थी मन्ने। तो आराम तै बोल ले यार, बाबू आ रहे हैं। फिर आ रहे हैं तो? तो इब नू बता, 7 किल्ले में तो म्हारी बाड़ी का नुकसान हो रहा है, बाड़ी जल गई सारी की सारी, बाबू का वो सदमा लाग रहा है। इब ऊपर तो मैं एक और दे दूं कि बाबू मेरी नौकरी चली गई और मैंने ब्याह कर लिया। हाँ तो ब्याह की तो आज ना तो काल बतानी तो पड़ेगी, इसते बड़ी आज ए बता दे, कम से कम मेरी तो गैल छूट जाएगी, किमे किमे सुनावे हैं। इब किसने सुना दिया तेरे तै? इब तेरी माँ पूछण लाग रही थी, बेटी कड़े की है, कित ब्याह करया है, के बताऊं उसने? ऊपर तै नू और पूछे थी, आज आज तो डटती होगी, अक जावेगी, कह तो चली जाऊं। तो फिर के जवाब दिया तन्ने? कह दी, शाम ने जाऊंगी। और बेटे, जे आज मैं चली गई ना, वापिस कोनी आऊंगी, ध्यान लगा लिए इस बात का। चिंता ना करे, कर लूंगा मैं बात। क्यों भड़क ले रही इतनी? भड़क भी ना लेऊं, करण गया था बात, आ गया वो ही मुंह लेके ना। यार आराम तै बात कर ले, सारे हैं घर में। मेरा चिंडी चढ़ रही है और मेरा जी नू करे मैं जोर जोर तै चिल्लाण लाग जाऊं। रुक जा, करूंगा मैं बात। करूंगा बात, करूंगा बात, बात रोटी पानी खा ले, घलवाऊं हूँ। खा रखी है रोटी मैंने तो। बेटा, महेंद्रगढ़ जाओगी और फिर वार हो जाएगी, दिन न्यारा छिप जाएगा, एकली छोरी बता। भाई ठीक कह तेरी माँ, छोड़ आ इसने। ले, वो ले आई बैग। ले मुकेश। और? बेटा, कोई लत्ता रह तो ना गया? ना, या नू ए कहवै थी यार, मेरा ये सामान है बैग में, तो मैं सारा ही ठा ल्याई नू का नू। तो मुकेश के काढ दिए थे इसमें तै? यो तो ल्याए कोन रहा। तेरे लत्ते कपड़े कड़े हैं? अरे बोलेगा? के हो गया रे, बोलता कोन्या? बाबू। के? बाबू, के किमे सै बात, बता दे, के बात है? बात के होती? वो बस लिकड़ जाएगी, आड़ै बात करी जाइए, फिर पाछा कर लिए बात, उरे मुकेश तो। और आज ना जांदा, तड़के चल्या जी भाई। और माँ, मैं तो कहूँ थी आज रुके जाना है, जी हाँ लाग रहा था। और के, ठीक है। बाबू, मन्नै ब्याह कर लिया। हाँ? मुकेश, के सुणन लाग रही बेटा? बस या ए कसर रह गई थी के? कर राख्या है ब्याह? तेरे मामा तै बात कर राखी है मन्नै, अर जड़ै तै ल्याया है ना, ओड़ै छोड़ आ इसनै। अरे फिर के हो गया इब? भाई, इसी बात थी तो पहले बता दे रे, सुथरी ढाळ ब्याह करवा दिया रे। ठीक सै भाई, कर लिया तो। आजकल न्यू ही करै सैं। तेरा दिमाग तो ठिकाणै होगा, अक सटक गया बुढ़ापा में? मैं ठीक कहूँ सूं, के सटक गया? ठीक सै, आपस में दोनों पसंद करै सैं, अपणा कर लिया। तन्नै तो कह दिया अक कर लिया, कल नै छोरी के ऊपर के असर पड़ेगा, बेरा सै तन्नै इस बात का? क्यों आडी बात करण लाग रही है माँ? नौकरी लाग रही है अभी। अच्छा रे। ट्रांसफर हो रहा है इसका, जद आया हूँ मैं उरै, ना तो मान के भी टाल कर देंदा। मन्नै बेरा था तेरी ये बात पाऊंगी। या तो बेटा तू मौज ए कर दी। अरे नौकरी लागोड़ी बहू कड़ै मिलै, न्यू बता। नौकरी लागोड़ी तो बहू कोनी मिलै। अर यो देखिए पहरावा। तू तो वहाँ सारे पा रहे हैं, ये अपणी बेबे नै देख ले तू। अरे मैं तो इसकी खातर भी रोऊं सूं, कोई मेरी मानता तो कोनी। माँ, फेर उन बातां नै लेके नै बैठ गई तू। कोई बात कोनी, इब जो हो लिया वो तो ठीक तो हो नहीं सकदा। बहू सै इस घर की तो सै। सिर पै पल्ला। नौकरी करा, रुक जा, नौकरी आली से पहरया करै, ठीक है ना? तन्नै साइड सुणा दूंगी मैं, ठीक सै? दुनिया कै बहू लाग रही सै, सिर पै पल्ला तो ले सै, अर देखिए क्यूकर बबरिया खुले हांडै इसके। ओहो, ये राई से ना तो भाई कितनी कह ले। तो शहर में रही है ही भाई, है गाम में, तौर तरीके सीखेगी, सीख तो लिए। पल्ला भी करण लाग जाएगी, सूट भी पहरण लाग जाएगी, बोली बात कर रही है। बेटा, तै के इस घर की बहू कोनी? तो फिर माँ वो काम करे, नौकरी लाग रही है, देखिए बड्डी नौकरी लाग रही है रे। ये बड्डी सै। चिंता ना करे। बस कर लिए चिंता। ठीक सै भाई। ए, बेटी, तो हलवा बनवा दियो आज, हाँ? हाँ, हाँ, ठीक सै। पेड़े ल्या द्यूं तो, हलवा बिना के तेरा सरदा कोनी। ये बूझी की तो ली दी, पड़ै कोनी थी। या और बोल्या, ये पहरेगी। खुशी में भी इसा बोलेगी, न्यू कोन्या। इसनै आराम तै समझा दी है बात। मैं न्यू कह सांसरा हवे बेयो, और गाम में के कहेंगे, यो शहर कोनी न्यू को। शहर में तन्नै किमे पहरया हो और किमे ओढ़या हो। हाँ, तो मैं सारी बात, सारे तौर तरीके बढ़िया ढाळ सिखा दूंगी। तू क्यों चिंता कर रही है? छोड़ इब इन बातां नै आज। और गली में जावां हों, के देखेंगे लोग, बता। ओहो माँ। ऑफिस में बैठेगी, गली में क्या करा होगी? तू तेरा पागल सै तू। जाके बैठक में बैठ जा, लुगाइयां में तेरा काम ए के सै? बीच का मैं मारेगा ये डोगन आके। और तो क्या ही पता और चलना कोनी, मैं इसनै तोड़ दूंगी। ना तो ये बुढ़ा काम का, ना और। मुंह वाइट करूंगी कती, इतना पसीना। के है यो? बाळक नै बाळक की ज्यूं रहणा चाहिए, दादी बणन की कोशिश ना करे। किस तै पूछ के लिया मेरा सामान? याड़ै रखा था जो मैंने लगा लिया। रखा तो बेरा ना के के है, सब किमे घाल लेगी के? भाभी, मैं कॉलेज में जाऊँ, पार्टी थी आज। फिर पार्टी है तू? तो मैंने लगा लिया। क्यों लगाया? रुपये लग गए इसके, कमा के ले आवे है। भाभी, गुस्सा क्यों करो, और दुआ देगी माँ। हाँ, तेरी माँ दुआ देगी। तेरी माँ नै खुद नै सै टीकड़े। किसी बात करो भाभी, आपके बाहर के हो, घर के हो, यूज कर लिया तो क्या दिक्कत होगी? थारे के दिक्कत होगी? थमनै तो चाहिए डेली ल्याके दे दो, कदे किमे अर कदे किमे, थम के कदे नाटो हो? फ्री का खाण की बाण पड़ रही है। भाभी, छोटी सी बात है, क्यों बात बढ़ाओ हो? क्या हो गया? पहले तो या देख। माँ, मेकअप लगाया एज थोड़ा देख सा। माँ, और लाली लिपस्टिक लगा के या कड़े जागी? माँ, पार्टी है कॉलेज में, जब लगाई थी। तो फिर बिना यो लगाया कोनी बड़न दे स्कूल में? माँ, थम इसकी मेर क्यों ले हो? थोड़ी सी तो मेरी भी ले लो, थोड़ा सा ही तो लगाया था। ओहो, इब या काल की टींगरी नू सिखाओगी किसकी मेर लेणी है और किसकी ना लेणी। एक तो मेरा सामान बिना पूछे यूज कर लिया, ऊपर तै जबान भी लड़ावे है। के पटमली पड़ गई भाभी, आज ये यूज करे आपका सामान, आगे तै ना ले, इतनी दिक्कत होवे तो थारे। आगे तै बिना पूछे मेरे सामान का हाथ ना लगा दिए, समझ गई? ठीक सै। ए, या तो समझ गई, अर तू इतनी ना दंगालै। Our new करे, 5 एक हजार रुपये दे मन्नै, और इन्ना क्या संग कोनी, वा दिखा के ल्याणी सै। तो मेरे पै रुपये कड़े तै आवे हैं? क्यों? लाग कोनी रही तै? क्यों? घर में सामान कोनी आंदा? तो के उन्हें रुपया का सामान ले आओ सै? तो और किसका सामान आवे है? इतनी ना बोल, तावली सी दे दे काढ के नै। ले भाई, कमाऊं भी मैं ही, रुपये भी मेरे ही खाओ, और फिर बोलूं भी कोनी। रुपये के ऊपर तै पड़े हैं जो थमने चुक चुक के दिए जाऊं। रुपये तो मन्ने भी चाहिए है माँ। ल्यो, इब सारां ने रुपये चाहिए, इब तो और भी बच रहे हैं, वे भी आवेंगे मांगण खातर। किसी बात करण लाग रही है बेटी, 5000 नहीं सै तो कम दे दे। एक काम कर, मेरे हाड़ ले जा अर ये बेच आ, किमे मिल जा तो। हम माणसां के हाड बेचते कोनी हांडदे। खून पी ल्यो तो। आगी माथा खाण खातर, रपिये दे दे, रपिये दे दे, या चीज ले। तू के खड़ी देखे है इबे? पैसे ना दोगी भाभी? ब्याह है मेरे कने। पार्टी है, मन्ने जाणा है। मेरा माथा खराब ना करे, पहले ही बहुत खराब कर चुकी। चली जा आड़े ते। आच्छी ठाड़ है। जाणा है मन्ने, कॉलेज में जाणा है, काल की लिंग री सै, इसने दो लखण तो कोनी देवे, के के कर गई है मैं। इनमें क्यों हाथ फुड़वाण लाग रही है शिखर दोपहरी में तू? अब घरां वो लाकड़ी खत्म हो रही थी यार, एक घुट चा बणा के पीणी थी। तेरी आसंग तो पहलां ए कोनी। एक तो तन्ने बरती नहीं रहणा था, अर फेर रह गई थी तो कह दे रे कुण से ने, वो बणाए दे रे चा, माँ भी थी, वा भी थी गेल। तो आपने तो बेरा है, गैस का बरती तो रहूँ हूँ मैं, अर किसने कह दूँ है? तमन्ना ने? हैं? बोलण देगा तो सोर कोनी उन्हें, हैं? अर मैं अपणे काम किसे और पे घाटे करवाया करूँ, आप पे कर लूँगी मैं। वो जा रहा, सिलेंडर खत्म हो गया, ना तो क्या खातर गाम में दुखी होणा पड़े। कड़े कर है वो? 1:30 बज रहा है, 2 बजे ही आके नोड़ चौक में। अर पीसे? या तो करड़ी समस्या बन गई। फिर पीसा खातर भी मुकेश तै कहणी पड़ेगी, अर मुकेश जाकर न फिर अपणी उस बहू ने कहवेगा। हाँ, वा तो नू हो रही है, जणू उस्से के ताण घर चाल रहा है, अर हो भी साची रही है, और कमाई का कोई साधन है कोनी, उसते तो मांगणे ही पड़े हैं। एक बात बताऊं, मन्ने तेरे ती उसे दिन कही थी, अक मन्ने इसके लक्षण है और जिस हिसाब ते आई है ना, मन्ने कुछ ठीक कोनी लगता, लेकिन तन्ने उस दिन सफाई देणे में कोई कमी कोनी छोड़ी। तो कड़े दबा देंदे, नू तो बता दे। अर मन्ने उस टाइम ते नू कोनी बेरा था अक या न्यू न्यू आ रही है, हैं, या कहाणी तो पाछे बेरा पटी है। अर इब कड़े काढ दे बाहर, नू तो बता। लोग इसे हो रहे हैं, दिखा कुछ सै, करा कुछ सै। तड़के छोरी गेल्या भी नरी उलझी है, होगी कोई सामान समून हला लिया होगा उसने, ले ली होगी कोई चीज। बात, छोटी ही बात का इतना बड्डी बतंगड़ बणाई है, इतनी बड्डी राड बणाई है उन्हें, जोन सी नहीं होंदी। पड़ोस में वा ताई है ना, वा भी खड़ी खड़ी देखण लाग रही थी गेट पे। एक बात बताऊं, यो घर आला झमेला जो चाल रहा है ना, एक आधी बार तो इसने देख के इसा जी दुखी हो जाए है कि कितनी किते बाहर लिकड़ जाऊं, कट जाए रहा है। कित लिकड़ेगा? आप आली बात सै, ये खेती ते न्यारा आवे के है करणा, हैं? किते बाबा बन जाऊंगा कान पड़वाए के ना। जो को टाइम मैं काटण लाग रही हूँ ना, नू टाइम काट ले। यो तो किमे टाइम कोनी कटदा। घर में कुत्ता जितनी कदर कोनी। तो कदर तो किसे की भी कोनी। और आज के टाइम में कदर उस माणस की है जो 2 रुपये कमावे है, वा कमावे है तो उसकी कदर सै। और आपां अपना टाइम पास कर रहे हैं और के कर रहे हैं। ढलदी फिरदी छाया है या, के बेरा कद किसकी जिंदगी में। नू तो मुकेश बीच बिचाळा आ रहा है, उसकी ना सुणा जब मर गया, घर क्यां की नहीं सुणा जद मर गया, घणी मार तो उसकी आ रही है बेचारे की। गांव, समाज, परिवार तै बाहर जाके जो फैसले ले जा ना, उनका न्यू ही गुलाम बनना पड़ा है। हाँ, तो लिया गया यो फैसला, हाँ। पर मैं न्यू कहूँ, तू तेरे भाई ते ही बात करिए, हैं? वो भी भीतरे भीतरे न्यू घुटता होगा, अक ना घर क्यां की मदद कर पा रहा, ना उनकी सुण पा रहा, ना उसकी किसे बात ने ना कर पा रहा, हैं? मार तो उसकी भी आ रही है बेचारे की। ओड़ा बात में जाण की कहो था वो अमित। हाँ। ये वो भी अपणा गेल जाया करदा बुआ और के, तो किस मुंह तै कह दूं? तो जाणा तो पड़ेगा। ले, ये तो ढलदी फिरदी छाया, आज म्हारी गेल्या कोई कहाणी बणेगी तो कौन खड़ा होगा फिर? 2000 रुपये लागेंगे ओड़े, कुण देगा? पीसा की बात तो मुकेश तै ही करिए, और तो किसे धोरे 2000 रुपये पावे ना, बाबू धोरे भी 10-20 रुपये पावेंगे, पेंशन मिल है बेचारे ने, महीना आले दिन ल्यांदे हाथ पे धर दे है वो तो, इसे राख्या करे बीड़ी तमाखू जितने। बेरा तो सारी कहाणी का है, लेकिन के करां, घर गृहस्थी जीवन है, समाज गेल्यां रवांगे ना तो समाज की गेल्यां चालना भी पड़ेगा और रिश्ते नाते भी निभाने पड़ेंगे। बाकी मैंने उस ताईं कह दी थी, मखा भाई देखांगे, बता दूंगा मैं, टाइम लगेगा तो चालांगे, नहीं तो टाल। तेरा भाई है, तन्ने समझेगा, उसका आगे रख अपनी इन बातां ने, ठीक सै, वो दे देगा रुपये। आ जा तो। लाकड़ी ले आऊं मैं इतना दो चार, चल। छोड़ दे सुसरिया नू रे, शाम शाम नै तो मैं ले जाऊंगा, और नहीं तो सिलेंडर ले आऊं ठा के ने, न्यू काम थोड़ी चलेगा। सिलेंडर के नाम शाम आ जाएगा, उस खातर और। मुकेश ती कह दूंगा फिर, 1000 भी और दे देगा। वो भी के के करे बेचारा। तम वीडियो तो सारे जणे देखो हो, पर चैनल ने सब्सक्राइब कोन्या करते। नीचे यो काला काला बटन का निशान आ रहा है, इसने दबा दो, चैनल सब्सक्राइब हो जाएगा। गर्मी बहुत हो रही है, एक गिलास शरबत बनाइए। हाँ? शरबत बना दे, बंद कर दे उसने, पानी वेस्ट करन लाग रही। कर दिया, यो पाइप वाला तो लिकड़ेगा, न्यू कहूँ मैं तमन्ना, गर्मी हो रही है, तू भी इस चीज ने समझ। तड़के ही काम में दुखी हो रही हूँ, ऊपर तो मैं बरती, अर तू आंदे के साथ ऑर्डर देण लागी मेरे ती, बणा ले अर पी ले। मैं भी काम करण जाऊँ हूँ, अर रपिये काम के ही मिले हैं जो थम बरतण लाग रहे हो। के रपिये देणे में देवे है तू? देश बिना का कलेश हो ले है ना घर में, जब काढ के ने देवे है। अर एक बात और, जो रसोई का खर्चा चाले है ना, माँ बाबू ने जो पिलसण मिले है, उस पर चाले है। इसा के दिन दिहाड़े हो रही बेबे तू? गिणाणा और बोलना बहुत आसान है, पर तेरी जाणकारी खातर बता दूं, जिन रुपया ने गिणाण बैठी है, उनका तेल का पिप्पा अर कट्टा भी कोनी आवे चीनी का। तो फिर इतना शान क्यों दिखाण लाग रही है अर करण लाग रही है? तो तेरा के घर परिवार कोनी? ब्याही आ रही होगी, बहू होगी इस घर की, तेरी भी जिम्मेवारी होंगी कुछ। सै जिम्मेदारी। तो फिर के बात के लिए न्यू बताया करे? मेरा कुण सा लाल अर ये रोवे हैं, दो धणी बीर हां हम। अच्छा। ठीक है, हाँ, पूरा घर का खर्चा ठाण लाग रहे हां। हाँ, तो तेरे धणी के किमे लागदे कोनी के घर परिवार आले, उसके माँ बाबू कोनी के, उसके भाई भाभी कोनी के? उल्टी बात करण लाग रही। मैं ही उल्टी बात करूँ हूँ। इतना शान ना दिखाया कर दे, ठीक सै? कोनी दिखाती, गिणाण ते भी गई, थम तो काम ने भी गिणा दो। बाबू, है बाबू। नौकरी का घमंड दिखावे है, शान हो रहा है। ए, फिर किमे बात भी तो होगी। बाबू, रोटी पोवे ना, वे पो के खुआवे हैं, उनका शान दिखावे या, जद मैं गिणाण ते भी गई। वा बात कोनी बाबू, तड़के की बरती हूँ, अर ऊँ भी आसंग कोनी, आंदे मेरे ते न्यू बोली, मेरे ते शरबत बणा दे। भगवान ने हाथ दे राखे बाबू, बणा के पी लियो, मेरे ते क्या खातर कहवे या? ए बेटी, या ड्यूटी बताई सै, पाणी बणा दे कह तो, ऑफिस में घणे काम हो जाए सै। वा के दिखे है बाबू इसने, बोलण ते मतलब सै बस। बाबू, काम ऑफिस ऑफिस में हो है के, घरां काम में ना होते? मैं कर दिए कोनी किमे? ये काम तो करे सै, इब आई सै तो बणा दे। तो सांस घड़ी गवा दे किमे। ना बाबू, या नू चाहवे, घर का भी करके जावे और बाहर ते रपिये भी कमा के या ही ले आवे। हम तो ठाली बैठे खावां बेड पे। इस गांव में न्यारी बहू कोनी तू, जो कमाण जावे है, जो नौकरी करे है। देश बिना की बहू है, तड़के अपने घर का करके भी जावे है और सांझ ने आके अपने घर ने संभाले भी है। तो घर में भी झांक के देख ले, घर आले सपोर्ट करे हैं, तेरी ढाल झिक झिक कोनी करते। इस तै बड़ा सपोर्ट के करवाओगी बैरण तू, हैं? खुले मुंह तू लिकड़न लाग रही, और जो चाहवे वो तू पहरन लाग रही, जिस टाइम पे आवे तू उस टाइम पे आवे है, कोई पूछे तेरे ते? तेरा जोर चाले ना तो और बड़ा घूंघट करवा दे, ये तो माँ बाबू हैं जो मन्ने पहरण दे रहे हैं, तू क्यों क्या की दोष दिखावे इस चीज में? मन्ने क्यों जोर चलाना तेरे ऊपर? तमाशा दिखाओ सो। तो बाबू मैं तो कोनी करूँ इस तरीके में। ठीक सै, मेरे दिख में न्यारा कर दिया और कोनी हो रही है। हाँ, तो इब का मांगियो रुपये थाने मैं गिणाऊं। हाँ, तो मत दिए, मैंने कौन सा रुपये मांग लिए? पीसा का घमंड ना करया कर, इसी अच्छी बात नहीं कहा कर। बता, मेरी कौन सी तीळ और टूम बनवान दी हो रही है, बात मारे बड़ी बड़ी। रल मिल के कर लियो काम ने। और मेरी रोटी घाल दे बेटी, भूख लाग रही है। यो तो बाबू ने खामखा का डंका खिंडवाया। अगला ने तो भाई जमा तोड़ के गेर रखे हैं ये। क्या हो गया? आ गई तू? आ तो गई, पर दिमाग इतना खराब हो रहा है कि जी सा करे ठा के बैग ने अर चली जाऊं आड़े तै। इब क्या हो गया यार, तेरा तो 24 घंटे दिमाग खराब रहने लग गया। करे है मेरा बता, मैं के धक्का तो करके राजी हूँ। किसने के कही है तेरे तै? घर में आंदे ही गर्मी लाग रही थी, प्यास भी लाग रही थी, मैं न्यू बोली एक शरबत का गिलास दे दे, उसे बात का रोना पड़ गया। तो यार एक पानी का गिलास भी कोनी दे सकते के? ना दिया जद दे तो, बाबू तो और सिखा दिया, अक या धौंस दिखावे नौकरी की, पीस्यां की। सुणूं भी मैं ही, रुपये भी मैं ही देऊं, और फिर घर का काम भी चाहिए इनने। तो यार तने बेरा है, ज्ञान तो सै कोनी इनने, तू ये थोड़ी नीचे खींच लिया कर। कितनी की नीचे खींचूं? कति टेप मार ल्यूं मुंह के, बोलना ही बंद कर ल्यूं और सुनना भी, फिर सही हो जाएगा। तो मन्ने किमे कही तेरे तै? मेरे भी सिर पर चढ़न लाग रही यार तू तो। सिर पर चढ़न की बात एक है, मैं इनके गैल्या कोन्या रह सकती, न्यारा हो जा। एक बात बताऊं तने, जै इब आपां नू खड़े पां न्यारे होवांगे ना, तो माँ के अर बाबू के सीधे दिमाग में जागी, अर किमे भाभी है, वा भर देगी बाबू के अर माँ के कानां ने कि देख ले, बहू थी नौकरी लाग रही थी, नौकरी का घमंड करके ना, पीसा का घमंड के चक्कर में न्यारे बैठे हैं। कोई बात ना, तो फेर इतनी बात सुनन लाग रही हूँ, यो कलंक और सही। Our new अक्कल कोन्या आवे, ठाली पड़्या पड़्या के खाए जावे है, मिलता जावे है, इनने रुपया की कदर ही कोन्या। तो फिर नू बता, न्यारे होए किस तरह पार पड़ेगी? कौड़ी के मकान है, उसके बीचों बीच डोली खींचांगे इब। और फिर भी माँ बाबू तो नुए रहवांगे ना, एक पाँव उरे ने एक परे ने। अड़े क्यों रहना है, अपना हिस्सा बेचो और निकलो बाहर तै। और इन पे जिम्मेदारी पड़ेगी ना, जब भी अक्कल आवेगी। 5-6 महीने की बात सै, फसल खराब हो रही थी, उसकी वजह तै हुई है दिक्कत है तमन्ना, ना तो सारा खर्चा सही चाल रहा था, ऊपर तो मेरी नौकरी चली गई। उसकी वजह तै दिक्कत होया करे, आदत खराब कोन्या होया करे, और आदत तेरी भी खराब हो रही है। कोई काम धंधा देखण की सोची है? देख के आया था यार मैं, 12-12 हजार रुपये दे हैं कंपनियां में। फिर आज 12 मिले हैं, कल 22 मिलेंगे, बढ़ते बढ़ते बढ़ जाएंगे। शुरुआत तो करो। फैक्ट्री है यार, दिहाड़ी मजदूरी वाला काम मेरे पे कड़ै होगा ही। हाँ, तो जब मैं कहूँ हूँ, शहर में चालांगे, उड़े रह लेंगे, आपने भी कोई कंपनी में काम मिल जाएगा और अपना बढ़िया खर्चा चाल जाएगा, इन कै अक्कल लाग जाएगी। चल, करांगे बात, आजा। कर लियो। एक पानी का गिलास देने के ऊपर यार, बताओ ना, पानी का गिलास कोन दे सके के? देखो बाबू, ये मेरी पढ़ाई पूरी हो जाएगी और मेरी सारी सहेली ने जो साथ में जावे हैं, सारे जीएनएम का कोर्स करे हैं, मैं भी कर लूँगी। आए बेटी, सारी छोरी करे सै तो तू भी कर ले, कितना खर्चा लग जाएगा? बाबू, खर्चा तो लगेगा 60-70 हजार रुपये, एडमिशन होगा शुरू में तो। 60-70 हजार रुपये? हाय बेटी, खेत में ही नुकसान हो गया था इब तो। ले फिर करांगे बेटी, किते न किते तो, चिंता ना कर। तो के करूँ बाबू, टाल कर दूँ? ए, टाला क्यों कर दे लाडो? गाम घणा ए बड़ा सै, कोई तो पैसे देगा, ध्यान ले आऊंगा। तू तो तेरा कोर्स कर ले। यो प्रदीप सै देख, इसने मैं घणा ए कहा करता, पढ़ ले रे, पढ़ ले, यो अनपढ़ रह गया। थम कितना करोगे बाबू? ये तेरा तो पाला पाड़ांगे। थोड़े पर मोटे ना है। ए, मैं तो न्यू सोचूं, मेरी बेटी है ना, किते न किते अफसर बन जा, अपना कामयाब हो जा। ठीक सै बाबू, देख लियो, अगर होंदे हो तो, ना मैं टाल कर दूंगी। आए बेटी, टाला क्यों कर दे? ए, तेरा बाप जीवै सै, तने पीसे ले आवेगा, तू कोर्स कर। ठीक सै बाबू, किते बात बनती हो तो कर लिए। ठीक सै बेबे, करांगे किते ते बात। क्या हुआ बाबू? भाई, के हो गया के? या छोरी न्यू कह सै, जो मेरे ये कॉलेज वाली छोरी सै, इसकी ढब्बण सारी, न्यू कह सै कोर्स करैं सैं, जीएनएम के हो सै भाई, मन्ने तो बेरा ना, और पीसा धेला तो लगेगा भाई। बिना खर्चा तो बाबू आज का दिन किमे होंदा ही कोन्या। बाकी एक बात करनी थी बाबू मन्ने आप तै। बता भाई, तेरी के बात सै, तेरी भी सुणांगे। अरे बाबू देख, घर ना रोज के रोज क्या आच्छी कोनी होंदी। हाँ, या तो सही है भाई। अरे इनकी आपस में बनती भी कोन्या, तो मैं न्यू सोचूं बाबू न्यारे हो जावां तो ठीक रहेगा। भाई, कहणा तो को चाहूँ थाने, इब न्यू कहूँगा न्यारे ना हो, तो न्यू सोचेगा भाई देख पीसा लोभ सै, दुनिया न्यारे हो सै भाई, हो जा तू भी, देखी जाएगी। बुरा मानने वाली बात कोनी बाबू, अपना घर की भलाई खातिर कहूँ मैं। भाई, खर्चे तो बहुत घणे पड़े थे, फिर तेरी या सोच सै, तो फिर बाबू तो नाटदा कोन देख। तो मेरी सोच थोड़ी ना बाबू, एक बात बता, वाइफ ड्यूटी पर जा है, घर ना आया पाछे घर का काम करो, न्यू थोड़ी ना होया करे, उड़े भी तो काम ही करे है। मैं तो भाई समझाऊं था भाई, बेटी दोनों जणी रल मिल के काम कर लिया करो। नहीं ना बाबू, अपनी या तन्नू है, या कसर घाल दी ने, और ऊपर तै भाभी, दोनों के दोनों के पाछे पड़ी रहे उसके, न्यू घर थोड़ी ना बस्या करे। ठीक है सै भाई, यो तो मन्ने दिखै ए सै, घर कोन्या बसै न्यू। मैं तेरी माँ रुक्का मारूं सूं। सुणै सै के? क्या हो गया? एक बार सारयां ने बुला। हाँ, प्रदीप ने रुक्का मार दे, बहू ने मार दे रुक्का। प्रदीप तो बाहर जा रहा सै। अच्छा। क्या हो गया बाबू? भाई, के हो गया के? यो प्रदीप आ गया। मुकेश न्यू कह सै भाई, मैं तो न्यारा होऊंगा। हाँ भाई, इस टाइम पर न्यारा? हाँ रे, तन्ने थोड़ी बहुत तो शर्म आंदी होगी। टेम के होता भाई माँ, इब घर ना न्यू बता ना रोज का जूत बाजण लाग रहा, पड़ोसी तमाशे देखण लाग रहे, उसतै बढ़िया है अपना न्यारे हो जावां, वो ठीक सै। अरे भाण थारी कुंवारी बैठी घर ने। फिर बैठी है तो माँ, म्हारे सिर माथे लिख राखी है के? वो तो दोनों का हक बनता होगा, ब्याह ने नाटां थोड़ी हम। ये बे नाटण की बात कोन कहंदा मैं, लेकिन न्यू है ना, इब तो एक घर सै, फिर दो घर बन जावेंगे, वो उसती पूछेगा, वो उसती पूछेगा। देख, मन्ने तो अच्छा लगदा कोनी, बाकी न्यू कहा करें, सबकी अपनी अपनी मर्जी। और टेम बहुत माड़ा चल रहा है। जब मेरी आज की कही होड़ बात तन्ने बुरी लगी हो, तो बेबे मैं माफी मांगू उन खातर। न्यारा होने वाली कौन सी बात आ गई इनमें? हर दिन रात संघर्ष करके ना उरे तक ल्याए हैं इस घर ने। इब यो घाटा लग रहा है, सारे इकट्ठे रवांगे ना, जिद्दे भरपाई हो सके इसकी। के बात, एक बर में अकल ठिकाणे आ गई? सवेरे तो तेरे तौर बदल रहे थे। अर रही बात न्यारा होण की, तो हम न्यारे होवांगे, बारने दो कोन्या करते, अपना हिस्सा बेच के चले जावांगे। अड़े रह गए तो फायदा के रह गया? वही कुतक फेर बाजणा है, इसते बढ़िया शहर में रह लेंगे। आए बेटी, किसी बावली बात करे है, थोड़ी सी अपना ये जमीन सै, न्यू तो सै कोनी भाई, घणी ये पड़ी सै, इसने बेचेगी और किसी ने बसाओगी, हैं? इसतै तू ही रह ले। क्यों रह ले, जब रहना ही नहीं तो? तो तमन्ना, इस घर के दो हिस्से करण की बात करण लाग रही है तू। लोग के कहेंगे? यो गाम राम के कहेगा? कोई किम्मे कोनी कहंदा। जगत हसाई होगी। किम्मे जगत हसाई कोनी होवे। दो भाई हैं तो न्यारे तो होवेंगे, आज नहीं तो काल। फिर बढ़िया किमे बात भी हुई होगी, इस तै गलती हो रही है तो मैं माफी मांग लूंगा। फिर किमे देख लो म्हारे कानी भी। इब जिस टाइम पर सही काम चल्या करता इस घर का, तो सारे काम ठीक बण्या करते। हाँ, तो आप ही ठीक बणे थे जब तो एकली थी, रानी चर्या करती, इब मैं आ गई ना, जब दिक्कत हो रही है। बात अकेली की दुआं की कोनी, बात टेम की है। खेती का बिजनेस करया करते, जो भी अपना काम धंधा है, उसमें कितना नुकसान। फेर वे रंडी रोणे शुरू हो गए, बोलता क्यां तै कोनी? आए, या तो हाथ भी जोड़े सै, या तो क्यों गलती हुई है तो। प्रदीप, नू बता, नुकसान अपना तो है, तो आपां भरांगे ना भाई। तो भाई या किस तरह भर देगी यार? या इस घर की सदस्य है भाई, इसका ही फर्ज बणा चाहिए, 2 रुपये कमावै है तो 2 रुपये घर में ना, घर की सदस्य है तो मिलजुल के रहना चाहिए ना। एक पानी का गिलास मांगे, उसके ऊपर ये सारे के सारे सर पावैं। फिर माफी मांग ली बेटा इसने। बाबू, घणी मेर में ना मरो, फर्ज मेरे एकली के कोनी, थारे भी किमे फर्ज बणते होंगे। बढ़िया काम कर दिया। ए बेटी, ठीक सै, कड़े रहो, शहर में रहो ना रह जा, फिर ढूंढ ना बेचा देना, ठीक सै, तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, देख। तो बाबू, म्हारे तै अपना बसेरा तो करना पड़ेगा। भाई, पाछा पैसे दे दे, तेरे खेती बाड़ी में पैसे होंगे जिबे, इबे ले होगे। अगले सीजन में खेती करांगे ना, जब और तेरे हिस्से में जो रुपये होंगे, वे दे देंगे। तू घणी स्याणी ना बणे, अपनी जबान का लगाम दे लिए। अरे अलग बोल ले। क्यों बोले माँ? तो एक गिलास पानी का पकड़ा दे तो के बिगड़ा था इसका? तो मन्ने के नु बेरा था ओड़ कानी हो जाएगी पानी के ऊपर। तन्ने सारा बेरा था। छोरे। छोरा। बड्डी सै या, अर वा छोटी सै। प्रदीप, आराम तै कर ले यार समझौता। हो गया भाई समझौता, और क्यों लठ बजवाओ सो इनकी आड़े? भाई, गाम नै कट्ठा कर ले, फिर हो जा समझौता। कहण तो लाग रहे हाथ जोड़ जोड़ हमसे के लिए, थारे पाँव पकड़ लियूं भाई, और के करूं इब? ना, हमें इनको पाँव पकड़वाने ना भाई। ठीक सै, भाई, न्यारा होगा यो। ठीक सै भाई। ढूंढ बेचण तै न्यारा नहीं होया करदे। बाहर रहना तो चले जाओ, किते ले लो किराए पे। बेच के जावांगे, नू कितना क्यों ले लिया? तो आज ढूंढ बेचेगी, तो के रखे बेचेगी? रुपये लागे हैं सारी चीजें के, म्हारे धोरे के बच रहे हैं, छोटे भी हैं। ए, ठीक सै, क्यों गाम में तमाशा दिखाओ सो बे? भाई बेटा, किमी बात कोनी, काहे तो यो होगी गड़बड़ सी, खेती में आगल का भगवान देगा। और भाई क्या दे देती पैसे जमीन की, और के बन रो? बाबू, पीसां में थोड़े रिश्ते टिक रहे हैं, नू बताओ, इसे घर के दो कर देंगे वे, और किसे ने बेच तो भाई, ये तो एक दिन तो होणे सै, होंगे। इबे कहण ना, बोले बेचूंगी, आधे हमने तो पैसे चाहिए। भाई, तू क्यों माड़ा मन करे सै? बनेगी वा बनेगी, और ऊपरला कराएगा। ठीक है। क्यों अपना जी ने छोटा करण लाग रहा था? कर ले काम। एक काम कर लियो फिर, थोड़ी आप पूछ लियो, इनके पीसे पासे दे देंगे जितने लागेंगे, कम से कम दूसरा तो कोनी आके बसेगा। नू क्यूकर बस जाएगा दूसरा, पैसे दे देंगे इसने, मैं गा जाऊंगा साला गाम में, ठीक सै? ठीक सै बाबू। और के? ये तो भाई टुकड़े से गेर गया अगला, क्यूकर बलमाऊंगी। सोचूं था आड़े गेर दूंगा, हो जाए गुजारा, पड़े रहवांगे आड़े। रासे कर दिए, कही थी के गेर गया के। किसा टेम आ रहा सै, कबाड़ गेर दिया ले के ना। क्या हो गया? तन्ने बेरा ही कोनी के हो गया। बेरा तो सै, के कहूँ फिर? ये तो न्यारे होण की बात करें, आप ही कित जावां। वो तो अपनी ने लेके गेला चल्या जागा। न्यू कर ले, बड़ना तोर तो किमे जुगाड़ कोनी, इस पर तो अपना खुद का ही पेट कोनी पड़े। छोटनी के गेला चालां, छोटनी नौकरी लाग रही सै, उनके गेला चाल पड़ां। न्यू कह सो नौकरी लाग रही सै। अरे नौकरी का तो घमंड सै इसने, जिबे तो जा है, ना आड़े रह ले रही है। फिर छोरी सै या घर में कुंवारी, अर इसने क्यूकर कह द्यां, जमींदार का यो काम, और किमे यो काम कोनी सी करया। सारा वक्त सै ना, सारा टाइम एक सा ना रहंदा, माड़ा भी आवे सै और सुख का भी आवेगा, इसी बात ना सै। ठीक सै, सारी भगवान भली करेगा। ओड़े जागी शहर में, क्यूकर चली जागी ओड़े, मेरी तो एक दिन भी पार ना पड़े ओड़े। छोटी छोटी घर घुली हो सै, ना किसे के जावे और भीतर भीतर पड़े रहो। बता, आड़े कम तै कम गाम में मेरा टाइम पास तो हो जाए है, भाईचारा में बैठ के ना। बस, तन्ने तो तेरी तेरी पड़ी सै। अरे माणस तो कित्ते भी टाइम पास कर ले, लुगाई नै होया करे मुश्किल तो, अक कित जावे। मैं रहूंगी सारी हाण तो कैद कोठड़ी में। जाके देख ले ओड़े, तेरा बोल तक उसने सुहांदा कोन्या, जागी तू ओड़े। ठीक सै बस, तन्नू ए, बेटी इनमें पेड़ पौधे में पानी घाल ले, ये तो न्यू करया कर। ले मैं करूंगी। रोटी क्यां तै ना बनाई? यार, मैंने को तो ना अपन गलत तो नहीं कर दिया? देख, मैं पूछण की मिला लाग रही हूँ और खुद की बात न्यारी राबड़ी रंध है। रोटी क्यों कोनी बनाई? भूख लाग रही मन्ने। अरे, मेरे नुए टेंशन हो रही थी यार, घर की याद सी आवे थी। कोई ना, मैं एक काम कर दूंगा, होटल पर तै मंगवा लेंगे, उड़े तै खा लेंगे। काल भी होटल पर तै मंगवाई थी और आज फेर कहे मंगवा ले। रुपये फ्री में आवे हैं के? और ऊपर तै घर का रेंट कुण भरेगा? मैं न्यू तो ना घणी ऊंची आवाज में बात ना करे। क्यों कोन्या करूं? सारे खर्चे मन्ने ठाणे पड़े। अरे तो मैं भी ठा लूंगा, मैं बात करके आया था। के बात? बात करके आया था? लाग जाऊंगा, मैं भी काम धंधा पकड़ लूंगा। कितने दिन हो गए बात सुणते नै मन्नै, आज तक तो पकड़े ना है कोई काम धंधा। तो नू धक्का तो किसके धोरै जाके बैठ जाऊं मैं? कह के आऊं अगला नै कि काम हो तो मेरे लायक बता दियो। हाँ, तो जो करण लाग रहा है, उसका किमे गुण एहसान तो मानो। थम तो उल्टे सिर पे चढ़ो हो। अच्छा, गुण एहसान भी तेरे मानूं? अरे, पूरा गांव था मेरा, यार दोस्त थे, उनके धोरै बैठ जाया करता, मेरा परिवार था, 2 मिनट उनके गेला बतला लिया करता, उरै लेके छोड़ दिया तन्नै एकला, खुद चली जा नौकरी के ऊपर, मेरी तो जेल हो रही उरै। तो फिर मैं भी छोड़ दूं, मैं भी रह लूं आड़ै, फिर मिल जाएगा खाण नै? मिल रहा है खाण नै, घणी टाढण की जरूरत ना, होटल पर तै रोटी मंगवा लूंगा। होटल पर तै रोटी कोनी आवेंगी, रोटी बनाणी पड़ेंगी। मेरै होवैं छाले बाहर का खाण तै। छाले हो तो एक काम कर, नीचे जाके बना ले, तू आ रही है नी? थक रही हूँ मैं, 1 घंटा ताईं उड़ै भो भो कर काई। अरे तू थक रही है, टाढण लाग रही उड़ै छात पर खड़ी होके नै। नू ही तो पूछी थी, रोटी क्यों कोनी बनाई? नू कह देते, इब बनाऊं हूँ। यो कौन सा मतलब होया, होटल पर तै मंगवा ले? आया हूँ ना तमन्ना, जद तै तेरी रोटी पोण लाग रहा हूँ, लुगाई आले सारे काम करवाओ तू मेरे पे। हाँ तो करने पड़ेंगे, लुगाई की ढाल घर नै भी तो तू ही रहवै है। अच्छा, तो मैं जानबूझ के रहण लाग रहा हूँ, इब दिहाड़ी मजदूरी करण लाग जाऊंगा जाके नै। कर ले, बढ़िया है, दो आने तो आवेंगे घर में। ठीक। और किमे नहीं तो घर का खर्चा पाट जाएगा। ठीक सै, तो कल सवेरे जाऊंगा मैं दिहाड़ी पे। हाँ, चले जाइयो। बता, इस बात का भी स्यान करे है। ये मुंह सुजा के जाण की जरूरत कोनी, रोटी बना ले। तमन्ना, सुणै है के? आ गया मैं। तमन्ना, किन्नै गई? कित गई भाई? टाइम देख कितना हो रहा है। हेलो। हेलो, कित सै तू? तन्नै के मतलब सै, कित हो? इसी बात क्यों करण लाग रही है? टाइम देख ले, के हो रहा है। घर नै आ लेनी चाहिए थी, 6 बजे फ्री हो जा तू उड़ै तै। बात इसी है, मैं घर नै कोन्या आऊँ। घर नै कोन्या आऊँ मतलब? मैं एक पढ़ी लिखी छोरी, इतनी बढ़िया नौकरी करण लाग रही, क्यों कमाऊंगी? अक एक मजदूर की वाइफ हूँ। मजदूर की वाइफ वाली कौन सी बात होगी यार? कल तू ए तो कहै थी कोई काम छोटा बड्डा कोनी होंदा, जद मैं चला गया। कल तो बेरा ना मैं के के कहवै थी, पर इब बात या है, मैं कोन्या आंदी। मेरी खुद की लाइफ सै, मेरे खुद के सपने हैं, मैं अपने सपने पूरे करूँ। अच्छा, मेरे कोई सपने कोन थे? अर उन सपने हैं के तमन्ना, जो अपन दोनों ने मिलके देखे थे? मैं पूरा घर परिवार नै छोड़ के तेरे खातर उरै आ रहा। मेरे खातर कोनी आ रहा, अपनी रींड नै आ रहा है। अच्छा, तेरे तै के मतलब है मन्नै? क्यों? रुपये कोनी देंदी मैं तन्नै? तनख्वाह कोनी देती तेरे? अरे तो ठीक, स्वागत मैं कोन्या हूँ, पर घर नै तो आजा कम तै कम। आगे तो कोई सी अपना जुकर रहना है रह, खा, मेरै लेके जी अपना घर जा, अपना माँ बाप नै संभाल, या फिर आड़ै रह, मजदूरी कर, मजदूरी, मजदूर है तू, मजदूर। तमन्ना, तन्नै ए तो कही थी ना, कोई काम छोटा बड्डा कोनी होंदा, तो ज्यां तै चला गया था। हाँ, तो ज्यां तै चला गया था मजदूरी करण खातर मैं। हाँ तो कर, तन्नै जो करना है वो तू कर, मन्नै कोई मतलब कोन्या। तो यार फिर भी इसी बात करण लाग री तू, घर नै आ जा ना। एक बार कुहा ले चाहे लाख बार कुहा ले, मैं घर नै कोनी आऊँ। क्यों भाई, इब के हो गया तेरै? मन्नै किमे कही है तेरे तै? सारे काम करण लाग रहा जिस तरह तू कहे। मैं कहूँ हूँ, मन्नै तेरी गैल कोनी रहना। अच्छा, इब तन्नै मेरी गैल कोनी रहना। मैं पूरा परिवार नै छोड़ के उरै आया बैठा, किस खातर? तेरे खातर आ रहा हूँ ना मैं। अर इब तू नू कहे, मैं तेरे गैल कोनी रहना। मेरे गैल नहीं रहेगी, किस गैल रहेगी फिर तू? मैं मेरे प्यार के साथ रहूंगी, मैं हितेश के साथ रहूंगी और मैं उसके गैल खुश हूँ। अच्छा, इब यो हितेश कौन आ गया? जिससे मैं प्यार करूं। बाकी तन्नै सारी जाणकारी देणी जरूरी कोना, ठीक है? दोबारा फोन नहीं आणा चाहिए। बहुत बड़ी गलती कर दी। रिश्ते वाली छोरी खातर अपना परिवार नै छोड़ के मैं उरै आके खड़ा हो गया। एक भाई था जो मेरे ऊपर जान वारा करता। इसते पहले सारे वे संभाला करते मन्ने, अर मैं उन्हां ने छोड़ के आ गया उस टाइम पर, जिस टाइम पर उन्हां ने मेरी जरूरत थी। अरे राम रे। सुखा आई माँ? सुखा आई बेटा, लत्ते तो सूख जाएंगे। आए माँ। हाँ। एक बार कह दे तेरे बेटे ने, ठुट्टी सी ले आवेगा, दुखी होई रहूं हूँ। कोई बात कोनी बेटी। ले ना, मैं मुद्दी मार आ जाओगा ना खेत में तै, फिर कहूंगी भाई, यो काम कर, यो करण का सै। ये तो जरूरी है माँ, कती एक तो या भीत के सहारे होगी। भीत के आधा सहारे। पानी तो भीत में मरे जा है। हर किमे पानी एक काम आवे सै अपने। जाए मारे तो कहूँ। और वो सै। मुकेश। माँ, भाई आ गया। हाँ। मुकेश। मुकेश बेटा, के बात बेटा, ठीक ठाक तो सै? के ठीक सै माँ? नन्नू क्यूकर? मैं पानी ले आऊँ। तमन्ना। बालक किधर गए? भाई। मुकेश, ठीक सै बेटा? उसने, तमन्ना ने भाई। के हो गया रे? और कोई देख लिया। हाँ? कोई देख लिया। अरे भाई, वो उसके गेल रहना चाहवे। कौन किस गेल रहना चाहवे है? पटवारी नाथ। बेटे। और तो जाए पाछे भाई, लुगाई ए ढाल काम करे बन उसका आगे आगे। जो वा कहंदी ना, सारा घर का मैं करया करदा और वा जाया करदी ड्यूटी पे। तो मुकेश, गलती तेरी ए थी, तन्ने वा बैठदे सिर पर बिठा ली। नू सोच के ना, अक या कमावे है, कमावे है ना, तो लुगाई नू सिर पर ना बिठाया करदे। मैं काम करण खातर जाया करदा ना भाभी, मैं नू कहा करदा छोटा मोटा किसा भी काम हो मन्ने कर लेण दे। नू कहा करदी ना, मेरी बेइज्जती हो है, मेरी बेइज्जती हो है। फिर आखिर में उसने खुद ने कही कि ठीक सै, उरे ना बैठे रह जांदा तो कमा, मजदूरी कर ले बेशक। मैं मजदूरी पर चला गया भाभी, और उसने मैं देख लिया होगा किते, बोले तन्ने तो मेरी बेइज्जती करवा दी। बता। अरे बता। मेरे तो एक बात समझ कोनी आण लग रही, घर का मर्द माणस बाहर कमाण जावे है तो उसतै तो उसकी बेइज्जती हो है, और वा खुद कमाण जाण लग रही, फिर इज्जत बणे भाई घर की। एक बात बताऊं, उसके लक्षण इसे थे कि वा अपणे घर के लायक थी ए कोनी। वा उन घरां के लायक सै जिनमें रोज चोचलेबाजी, कोई आओ और कोई जाओ। भाई, पसंद भी यो करके ल्याया था, इब हम तो के बतावां। काम चाल्या करदा बाबू जी तो मेरा सही, बणी बणी के सब हैं, बिगड़ी का कोई कोन्या। आच्छी पोस्ट पे था ना, जब तो गेल गेल हो रही थी, इब कंपनी भाज गई। बेटा, न्यू कहा करे सै, अपना मारगा ना तो छाया में भी अपना ही गेरेगा। वा अपनी थी ए कोनी, बिगानी थी ना, जिबे तो चली गई छोड़ के। तुम छोड़ के तो मैं भी चला गया था ना तमने। बेटा, किसी बात करे सै तू, छोटे हाँ पाल्या था हमने, तेरी तो मजबूरी थी उड़ै जाणा। अर वे ढाल के घर थोड़ी बसा करे, जाण दे मेरी सासू ने, तेरे साथ तेरा परिवार खड़्या सै, उसके लिए कौन खड़्या सै? सदा पीसे काम ना आया करे। ठीक है बेटा, तेरा बाबू। न्यू कहा करे, एक असली जीवन साथी वो ही होया करे जो अपने पार्टनर के सुख में भी, दुख में भी बराबर खड़ा रहवे। वा जीवन साथी कड़े थी तेरी? ना भाभी, मेरे तो बस एक चीज समझ में आई है, अगर रुपये हैं तो ये सब किमे है, ना तो कोई अपना नहीं और कोई पराया नहीं। एक बात बताऊं, अगर सच्ची भावना तै, सच्ची निगाह तै देखांगे ना, तो इसे इंसान भी है। यो पूरा परिवार उस दिन हाथ जोड़ा था, हम तो दुख में ही थे, लेकिन हमने कदे पीसे तै रिश्ता बनाणा कोनी सोचा भाई। तन्ने वा थोड़े टाइम खातर बहका जरूर लेगी, लेकिन अपनी अरे या सोच तेरी गलत है मुकेश, अक पीसा गेला सब कुछ है। इब इतनी दुख की घड़ी पड़ रही थी इस परिवार पे, फसल खराब होगी थी, तेरी नौकरी छूट गई थी। जे इतनी खराब मैं होती तो मैं भी छोड़ के भाज जाऊँ इस घर ने, इस परिवार ने। तो सारे ढाल के माणस हैं, आच्छे भी, माड़े भी। बेटा, पांच आंगली है, समझ इनमें न्यारी न्यारी है। एक तो इसमें समझ सै, अर एक उसमें समझ सै। उसने कदे मान्या? छोटा बड़ा कदे कदर ना करी उसने। कोई बात कोनी माँ। मैं तो न्यू सोचूं था माँ, मैं इस घर में बड़ूंगा ना, तो तुम धक्के मारोगे। ना, ना। पागल हो रहा है। किसी बात करण लग रहा है? धक्के मारांगे? 9 महीने पेट में राख्या था। पागल। अरे तू सूखे में राख्या, अर मैं आले में थी, मैं भूखी रही, तेरा पेट भरया था राजू, मैं धक्के मार देगी बेटा के? कदे भी नहीं बेटा। अर माँ ने बेटे सारे एक हो, चाहे कहे हो। और उसने भूल के ना, इब अपनी नई जिंदगी की शुरुआत कर, वा तेरे लायक ना थी। हाँ बेटा, ठीक है। ठीक है ना, कोई बात कोनी। ले पाणी पी, चा ल्याऊँ बणा के ना, माड़ा मन कर रहा हूँ ये। बैठ जा। और चल आ जा, मदद करवा मेरी। ना, अच्छे खातर होया करे।